हिते रुगे डॉक्टर नथा पैदा कया वञनि पर हिते ख़तरनाक बीमारियुनि जो इलाज भी कामयाब तरीके सां कयो वञे थो। ही इंस्टीट्यूट पाकिस्तान में सभिनी खां वधीक कामयाब तरीन मेडिकल इंस्टीट्यूट आहे, जंहिंमें सॼे मुल्क मां मरीज़ इलाज वास्ते अचनि था। हिन इदारे गंबट खे ॾेहां ॾेहें मशहूर करे छॾियो आहे। पहिरियों त MBBS डॉक्टर ई कोन हूंदो असां वटि, हिकिड़ो डिप्लोमा होल्डर हूंदो उहो हूंदो, पोइ या डिस्पेंसर हूंदो उहो हलाईंदो क्लिनिक। पोइ असां MBBS डॉक्टर आया, सभु नंढियूं डिस्पेंसरियूं हूंदियूं, कोई एॾो कोन हुयो। पोइ कोशिश हकीम हूंदा, उनजा दुकान हूंदा, 3-4 हूंदा, उहे हाणे बंदि थी विया आहिनि। हिकमत हलंदी हुई, बाक़ी असांजो जेको एडवांस मेडिकल कोन हूंदो तॾहिं। सो कोन दवाऊं गोरियूं ठाहे लस्सीअ सां खाराईंदा, इहे खाधियूं असां बि खाधियूं, ॾाढियूं कड़ियूं हूंदियूं, ॿार खे एॾी हालत थींदी, दसे मावरियूं हुनखे कोरी खाराईंदा ऐं सॼो मुंहुं कड़ो थी वेंदो। पर हाणे एडवांस आहे ऐं गंबट त हिन वक़्तु पाकिस्तान में लीड पियो करे। गंबट ई त सॼी पाकिस्तान में कंहिं बि शहर में एॾी सहूलियत न आहे गंबट में। सिहत जे बारे में अॼु डॉक्टर रहीम बख्श भट्टीअ जे करे जेके आहिनि ये गिम्स सॼी दुनिया में सुञाती वञे थी। जिथे बि जेकॾहिं असांजा क्लास फेलो ऐं दोस्त जेके आहिनि घुमण था वञनि या रहनि था पिया दुनिया जे मुख़्तलिफ़ कंट्रीज़ में, उते जॾहिं गंबट जो ज़िक्र थिए थो ऑटोमेटिकली इहो था चवनि उहो गंबट गिम्स जिथे आहे, जिते जेरे जो ट्रांसप्लांट थो थिए, जिते जेके मुफ़्त में जेके आहिनि सहूलियतूं आहिनि। सिहत जे लिहाज़ खां माशाअल्लाह गंबट सॼी दुनिया में पंहिंजो नालो कमाए चुको आहे। गिम्स ॾिसो एॾी अस्पताल आहे जंहिं वर्ल्ड वाइड उन जी फेमस आहे, हर सहूलियत उन्हनि खे मिले थी। ज़ाहिर आहे माण्हू सहूलियत खे ॾिसी त ओॾे वेंदा न, इन जे करे माण्हू हेॾे ॻोठनि खां शहर में मुंतक़िल थिया आहिनि। अंग्रेज़नि जॾहिं सिंध फतह कई त हुननि सिंध अंदरि रेलवे जो ॾियार विछायो ऐं गंबट में बि रेलवे स्टेशन क़ाइमु थी। इन स्टेशन क़ाइमु थियण सां गंबट जी तक़दीर खुली पई। माण्हुनि जे लाइ राब्ता ऐं कारोबारी अचवञ सवली थी पई, जंहिं करे गंबट पंहिंजी तरक़ीअ जे उरूज तरफ़ वधण लॻो। हिक तरफ़ रेलवे जो बुनियाद पियो त ॿिए तरफ़ रोड़ी कैनाल ठहण करे सिंध जा झंग बि ज़रात में तब्दील थिया ऐं तरक़ीअ जो हिकु दौर शुरू थी वियो। 1843 में अंग्रेज़नि जी हुकूमत कई त हुननि बाक़ाइदा उन ज़माने में अंग्रेज़ी निज़ाम बि ठहियो, हुननि गज़ेट बि ठाही अंग्रेज़ीअ में ऐं कुझु सिंधी बि ठाहियूं ऐं पोइ वरी हुन रेलवे लाइन विछाइणु शुरू कई। ऐं उहा रेलवे लाइन बि तव्हांखे तारीख़ ॿुधायां थो त इहा रेलवे लाइन 1860 खां 61 ताईं जेको आहे कराची सिटी खां कोटड़ी ताईं तयारु थी वई। खैरपुर रियासत में जेका रेलवे विछाई वई उन खैरपुर रियासत में 7 रेलवे स्टेशनूं आहियूं, जंहिंमें गंबट बि अचे थो। पहिरियों शुरू खणी असां गंबट खैरपुर खां कयूं, खैरपुर खां पोइ आहे टंडो मस्ती, टंडो मस्ती खां पोइ आहे पीरकटपर, पीरकटपर खां पोइ आहे खैरपुर, खैरपुर खां पोइ आहे रानीपुर, रानीपुर खां पोइ सेठारजा, सेठारजा खां पोइ ॾेपारजा। हाणे 7 स्टेशन ठहण खां पोइ लाज़मन ते बोर्ड लॻनि। हाणे गुंबज़ लफ़्ज़ में तव्हां अॻु बि ॿुधायो त गुंबट दाल आहे, GUMBAT, हुननि TGUM, हाणे इहो GAMBAT चऊं, गंबट बि चई सघूं था, GUMBAD, D खे हुननि ख़तमु कयो, हुननि उन जाइ ते T ॾिनो, छो त उर्दू लुगात में हुननि पंहिंजे हिंदी हुननि मां बि ॾिठो त हिते जेको आहे हीउ लफ़्ज़ हीउ इन करे थो अचे त हीउ सेट आहे। पोइ अंग्रेज़नि पंहिंजी गज़ेट में, अंग्रेज़नि पंहिंजी रेलवे लाइन में इहो गंबट लफ़्ज़ लिखियो, जंहिंमें हुननि मीम बि न लिखियो आहे, हुन गाफ नून बे टे लिखी आहे, पर पोइ हाणे मीम लिखियो अथऊं किथे न लिखियो अथऊं। इहा माना मक़सदु आहे त लफ़्ज़ जो जेको ईअं आहे। हिन जाइ ते स्टेशन रखण जो मतिलबु इहो थो नज़र अचे त हिते तारीख़ी तौर ते आबादी हुई ऐं माण्हू रहंदा
ऐं असांजा वॾा पर ॾाढा या ॾाढा हिन स्टेशन खे त मुकमिल तरह उन्हनि ॾिठो उहे एविडेंट आहे ऐं उते उन्हनि इनखे ठहंदे बि ॾिठो। रेलवे स्टेशन जॾहिं अंग्रेज़ सरकार रेल शुरू कई स्टेशन शुरू कई त हुननि स्टेशन जा नाला बि उन शहर सां ई मनसूब करे रखिया, पंहिंजो नालो न ॾिनो। ऐं कारोबारी मर्कज़ हो गंबट ऐं ॿेड़ियुनि जे थ्रू वापार वणिज थींदो हुयो। पोइ जॾहिं अंग्रेज़ हिते आया त उन्हनि रेलवे स्टेशन रेलवे लाइन विछाई त इहा अंग्रेज़नि जे दौर जो आहे। थिया पर खुशहाली भी आई आहे। गंबट जे चौकनि चौराहनि ते क़ाइम ख़ूबसूरत पार्क ईंदड़ वींदड़ माण्हुनि खे मोहे छॾनि था ऐं माण्हू उते सुकून हासिल कनि था। हिते हिकु लाइब्रेरी बि क़ाइमु कई उस्ताद मलकुद्दीन जे नाले सां ऐं उनखे वीसी वाइस चांसलर IBA अनाउंस कयो त हिते इन लाइब्रेरी डिजिटल पब्लिक लाइब्रेरी कयो वेंदो जेका शाम ताईं हलंदी। उहा असांजी जेका आहे इंटरनेट जे ज़रिए डायरेक्ट IBA सां ॻंढियल रहंदी जे हितां जा ॿार उन मां भरपूर फ़ाइदो वठी सघनि। अस्पतालूं वेझियूं पढ़ण जे लाइ स्कूल कॉलेजिस गर्ल्स कॉलेज इन्हनि सहूलियतुनि जे करे माण्हू पंहिंजे लॾ पलाण कई आहे। ऐं अक्सरियत गंबट जा माण्हू जेके आहिनि मक़ामी माण्हू गंबट जा असली ओरिजिनल उहे हाणे अक़लियत में अची विया आहिनि। असुल त ॾुखो असांखे आहे न, तकलीफ़ त असांखे आहे जेके असां हितां जा मक़ामी माण्हू आहिनि। असांजो मरण जीअं गंबट सां ई आहे त हिनखे छो नथी डेवलपमेंट थिए। तव्हां ॾिसो सभु रस्ता रोड सभु ख़राबु लॻा पिया आहिनि। जीअं गंबट सॾिबो हो न रोड कुशादा हूंदा हुआ, सफ़ाई हूंदियूं सुथराई हूंदियूं, हाणे गंद कचरा लॻा पिया आहिनि। गंबट शहर में तमामु वॾियूं दरगाहूं आहिनि जिते सिंध समेत मुल्क जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि जा अक़ीदतमंद अची हाज़िरियूं भरे फैज़याब थियनि था। मोहम्मद शाह जीलानी बगदादी समेत ॿियूं केतिरियूं दरगाहूं गंबट में मौजूदु आहिनि। 2017 में सरकारी तौर गंबट जी आबादी 53,354 हुई जेका हाणे वधी वञी 60-70 हज़ारनि खे लॻी हूंदी। गंबट शहर खे सिक्योरिटी इंतज़ामनि खे बहितर बणाइण लाइ थाणो बि मौजूदु आहे जिते DSP ऐं SHO समेत 200 खां वधीक अहलकार ऐं 15 जी सहूलियत पिण मौजूदु आहे। गंबट शहर में सब डिवीजन ऑफिस, AC ऑफिस, मुख्तियारकार, सुई सदरन गैस ऑफिस, इरिगेशन, स्कार्प, हाईवे, सब डिवीजन, नादरा ऑफिस, पब्लिक हेल्थ, सिंध स्मॉल इंडस्ट्रीज जूं ऑफिसूं मौजूदु आहिनि। मार्केट कमेटी, सब्जी मंडी, गोश्त मार्केट, मच्छी मार्केट पिण मौजूदु आहिनि। गंबट में सियासी समाजी धुरियूं NGOs जो भी ॾियार विछायल आहे जेके पंहिंजी मदद पाण तहत मिस्कीन ऐं बेपहुच माण्हुनि जी मदद करण में मसरूफ़ आहिनि। ऐं मेडिकल जूं पुराणे दौर में उन दौर जे हकीमनि जूं कैंपूं लॻंदियूं। इहा जेका जियो वारो कॉलोनी आहे उहा हिकिड़े दीवान जी ठहिरायल आहे। पोस्ट ऑफिस आहे। इहा जेके माना उन दौर जी लाइब्रेरी ऐं इन जा किताब असां ख़ुदि ॾिठासीं ठपनि सां। उहे किताब जेके हुया अहिड़े नमूने सां ही तारीख़ी तौर ते हिकिड़ो वॾो वणज वापार वारो ऐं शहर रहियो आहे जेके पर हिन जे बारे में इहा का बि मुस्तनद तारीख़ अञा ताईं न मिली सघी आहे जंहिंमां इहो साबित थिए त हीउ कॾहिं आबाद थियो ऐं कंहिं आबाद कयो। सुमरन जो दौर चई सघूं था त सुमरन जे दौर में इहे माण्हू परे खां सिंध हिंद खां हिते अची हू पंहिंजी जेको आहे यात्रा कंदा हुआ, हू पंहिंजी जेको आहे सो पाज पूरा कंदा हुआ ऐं उहो उन जो इहो माग हुयो मशहूरु हुयो। पोइ इन लफ़्ज़ खे जेको हुननि लुगत मां जेको हिंदी लफ़्ज़ थो मूंखे मिले संस्कृत में उहो बि गंबत थो मिले। इन में ज़ाहिर ही शहर इन नाले सां हुयो ऐं ॾंद कथाऊं कोन त कंहिंजे माण्हू जे नाले सां हुयो या कंहिं क़ौम जे नाले सां हुयो। बसि शहर हूंदा आहिनि ॿिनि, हिकु त जा माण्हू जे नाले सां हूंदो, क़ौम जे लिहाज़ सां हूंदो, या वरी तुंहिंजो माग मकान जेको हूंदो या तुंहिंजा जेके आसार हूंदा उहे असांखे ॿुधाईंदा त हीउ शहर जेको आहे माना हिन से असां वटि अचे थो।
नेशनल हाईवे ते क़ाइम खैरपुर ज़िले जे हिन अहम शहर गंबट में आलमी सतह जी गिम्स अस्पताल ऐं पढ़ाइण लाइ क़ाइम थियल इंस्टीट्यूट खां पोइ गंबट न रुॻे मुल्क पर मुल्क खां ॿाहिरि बि वॾी सुञाणप पैदा कई आहे। तंहिं करे ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त हिन शहर खे न रुॻे वधीक ख़ूबसूरत ऐं सहूलियतुनि सां आरास्ता करण जी ज़रूरत आहे, पर हिन शहर जी तारीख़ ते बि कमु करण जी अशद ज़रूरत आहे। न रुॻे गंबट पर सिंध सरकार खे घुर्जे त सिंध जे ॿियनि शहरनि जी बुनियाद जी तारीख़ ते बि कमु कयो वञे त जीअं सिंध जे शहरनि जी तारीख़ साम्हूं अची सघे। मोंजी धरती प्यारी धरती जन्नत जहिड़नि ख्वाबनि